अस्सलाम वालेकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू। 4 साल से मेरा शौहर कोमे की हालत में अस्पताल में दाखिल था। देवरानी ने मुझे इन 4 साल में अपनी उंगली पर नचाया। अपनी और 5 साला बच्ची के पेट की खातिर मैं चुपचाप जुल्म बर्दाश्त करती रही। सुबह से बिना कुछ खाए पिए कपड़े धो रही थी। आंखों के आगे अंधेरा जाने लगा तो मैं किचन में गई। फ्रिज से केले निकाल कर वहीं बैठकर खाने लगी। जब मेरी देवरानी किचन में आई और अकेले मुझे खाते देखा तो शौहर इधर मर गया है, इसे खाने की पड़ी है। मैं रोते हुए अस्पताल पहुंची। वहां तो अस्पताल बंद था और सारे डॉक्टर बाहर। अस्पताल के बाहर मैं पागलों की तरह खड़ी इधर उधर देख रही थी। मुझे लगा कि मेरी जिंदगी की सबसे बड़ी दौलत, मेरा सब कुछ आज खत्म हो गया। इस आसपास के डॉक्टर खड़े थे और वो भी मुझे अजीब नज़रों से देख रहे थे। जब मैं बेहोश हुई और किसी ने मुझे थाम लिया और ये मंजर देखकर सारे डॉक्टर सजदे में गिर गए, क्योंकि ये एक बहुत बड़ा मुआज़ा था। इसके लिए जिस आदमी ने मुझे थामा वो देर पहले, मेरे शौहर का नाम अब्दुल्ला था। वो बहुत ज़्यादा खूबसूरत और गबरू नौजवान था। पूरे शहर और पूरे मोहल्ले में उसके चर्चे थे, क्योंकि इसने वो कोई मुकाबला जीता जिसमें वो सबसे ज़्यादा कसरती बदन का मालिक बना, जिसको बॉडी बिल्डिंग का मुकाबला कहते हैं। और इसके बाद ही हमारी शादी हुई। मुझे भी इस सब लड़कियां छेड़ती थी और कहती थी कि तेरा बंदा तो बहुत बड़ा ताकतवर इंसान है। और जब इसके साथ मैं बाजार जाती या कहीं निकलती तो मुझे पता होता कि मेरे साथ कोई बदतमीज़ी नहीं कर सकता, क्योंकि मेरा शौहर मेरे साथ है। मेरा नाम करीमा है और हमारी शादी बहुत अच्छी जा रही थी और मेरी एक बड़ी बेटी भी पैदा हुई। इन्हीं दिनों में मेरे शौहर ने एक छोटे भाई की शादी करवाई और मेरी देवरानी नज़मा भी घर आ चुकी। ये घर भी मेरे शौहर ने बनाया था और दुकान भी, उनके टायरों की दुकान बहुत अच्छी चल रही थी। मेरा शौहर भी, और घर में दोनों शौहर और उसकी बीवियां मिलजुल कर रहती थी। शुरू-शुरू में नज़्मा बहुत हँसमुख सी थी, सबसे हँसी-खुशी बात करती थी। मैंने सोचा कि चलो अल्लाह का शुक्र है कि बहुत अच्छी है। घर में रौनक सी हो गई। वो सुबह जल्दी उठ जाती, मेरा हाथ बटाती, कभी दाल बनाती, कभी चाय और कभी नाश्ता। अभी नई-नई शादी हुई थी इसलिए तवज्जो देती। वक़्त गुज़रेगा तो खुद ही सब मामूल पे आ जाएगा। लेकिन कुछ ही हफ़्ते बाद नज़्मा का रंग बदलने लगा। अब वो सुबह देर से उठती, घर के कामों से जी चुराती। अगर मैं उसे कुछ कहती तो कहती कि आप क्यों इतना बोलती हैं, सब कुछ अकेली क्यों करती हैं। कभी कभी इनके लहजे में ऐसी सख्ती होती कि मुझे बुरा लगता। मैं चुप रहती कि नहीं नहीं, शादी के वक्त के साथ सब ठीक हो जाएगा। मेरा शौहर जब घर आता मैं उसके सामने बहुत बात ही नहीं करती, क्योंकि मुझे लगता था कि वो कहीं नजमा से नाराज़ ना हो जाए। बल्कि वो काम में डंडी मारती, सारे काम तुम्हें करने पड़ते हैं। मैंने कहा कि कोई बात नहीं, अभी अभी उसकी शादी हुई है, थोड़ी मौज मस्ती करने दो उसे, फिर उसने सारी ज़िंदगी यही करना है। लेकिन मेरा शौहर पता नहीं क्यों कहता था कि मुझे इस औरत पर भरोसा नहीं, ये अच्छी लड़की नहीं है। ये मेरे भाई की पसंद ज़रूर थी, लेकिन मुझे पसंद नहीं कर थी। मैंने कहा कि छोड़े ना, अब तो इसकी बीवी बन चुकी है। वो थोड़ा सा मुस्कुराया और कहा कि तुम बहुत सीधी हो करीमा, लोग ऐसे नहीं होते जैसे तुम समझती हो। कभी कभी तो वो खुद आके मेरा हाथ बटाती और बोला कि नहीं जानती, औरतों के चेहरे से उसकी नीयत पहचानी जा सकती है। मैं उसकी बात सुनकर खामोश हो गई, लेकिन दिल में ये बात बैठी रही। फिर एक दिन गुजरते ही कई मेरी बेटी भी बड़ी होने लगी। घर में कभी कभी छोटी छोटी बातों पर तकरार होने लगती। नजमा अपने शौहर यानी मेरे देवर से अजीब अंदाज में बात कर रही थी, जैसे किसी बात पर नाराज हो। फिर मैंने सुना कि वो कह रही थी कि तुम्हारे भाई को मेरे कामों से क्या लेना देना, वो मुझे बार बार क्यों टोकते हैं। मैंने ये बात नज़रअंदाज की, मगर अब्दुल्ला के चेहरे पर कुछ दिनों से संजीदगी थी। वो कम बोलते, रात को भी खामोश रहते। मैंने सोचा कि क्या बात है, कुछ दिन नहीं, बस सोच रहा हूँ। हमारी ज़िंदगी एक वक्त पे ऐसी लगती है कि जैसे किसी चीज़ की कोई कमी नहीं, कुछ बिल्कुल ठीक है, लेकिन ये नहीं पता था कि आगे क्या तूफान आएगा। एक दिन मेरा शौहर फिर से एक मुकाबले की तैयारी कर रहे थे और बहुत ज़्यादा वज़न उठा रहे थे। मैंने उससे कहा कि आप ये काम छोड़ दें। मुझे लगता है कि जब इतना वज़न, ज़्यादा वज़न उठाएँगे, और वो कहने लगे कि अरे कुछ नहीं होता, ये मेरा शौक है। अगर मैं अभी से ये सारे काम जारी रखूँगा तो मैं बहुत ज़्यादा सेहतमंद रहूँगा और अपनी बेटी का अच्छे से ख़्याल रख पाऊँगा, क्योंकि ये इसका शौक था। वो सुबह सवेरे उठते और वर्जिश करते, अपने जिस्म पर बहुत तवज्जो देते। कभी-कभी तो ऐसा लगता है कि जैसे वो किसी बड़े मुकाबले के लिए नहीं, बल्कि अपने आप को ज़िंदा रखने के लिए वर्जिश करते हैं। घर में सब कुछ मामूल के मुताबिक चल रहा था। मैं किचन में बैठी खिचड़ी बना रही थी। अचानक ज़ोर से एक धमाके की आवाज़ आई।
میں بھاگ کر باہر نکلی تو دیکھا کہ عبداللہ زمین پر گرا ہوا تھا، اس کے سر سے خون بہہ رہا تھا۔ پاس میں ایک بھاری لوہے کا رنگ گرا ہوا تھا جو تقریباً 40 کلو کا تھا، وہی رنگ جسے وہ روز اٹھا لیتے تھے۔ سب کچھ اتنی تیزی سے ہوا کہ میں سمجھ ہی نہیں پائی، میری چیخ نکل گئی۔ نجمہ باورچی خانے سے دوڑی آئی، اس کے پیچھے میرا دیور بھی آیا۔ وہ فوراً عبداللہ کو اٹھا کر گاڑی میں ڈالنے لگے۔ میں نے جلدی سے دوپٹہ لیا اور اس کے ساتھ دوڑ گئی۔ میری آنکھوں کے سامنے میرا شوہر بے ہوش پڑا تھا، اس کی پلکیں ذرا بھی نہیں ہل رہی تھیں۔ میں اسے پکارتی رہی، عبداللہ آنکھیں کھولو، عبداللہ کچھ تو کہو۔ وہ بالکل بھی خاموش رہا۔ ہم سیدھا ہسپتال پہنچے، ڈاکٹر فوراً ایمرجنسی میں لے گئے۔ انہوں نے اس کے سر پر چوٹ لگی تھی لیکن زخم اتنا گہرا نہیں تھا، ہمیں شک تھا کہ اندرونی چوٹ لگی ہے۔ باہر کرسی پر بیٹھ گئی، وہاں ہاتھ جوڑ کر دعائیں مانگنے لگی، کچھ بات بہت برا نہ ہو جائے۔ میرے دیور کے ہاتھ بھی کانپ رہے تھے، وہ بار بار کہہ رہا تھا کہ بھابی فکر نہ کریں، کچھ نہیں ہوگا، عبداللہ کو بہت مضبوط ہیں۔ لیکن میرے دل کو سکون نہیں مل رہا تھا۔ 24 گھنٹے گزر گئے مگر عبداللہ کو ہوش نہیں آیا۔ 48 گھنٹے گزر گئے اور ڈاکٹر نے کہا کہ ایکٹیو کوما میں چلے گئے ہیں۔ ہم سب پریشان ہو گئے۔ ڈاکٹر صاحب یہ ایکٹیو کوما کیا ہوتا ہے؟ ہم تو اتنے پڑھے لکھے نہیں ہیں۔ کہا کہ ایکٹیو کوما کا مطلب ہے کہ مریض سب کچھ دیکھ رہا ہے، سن رہا ہے، سمجھ رہا ہے مگر وہ کوئی رد عمل نہیں کر پا رہا۔ اس لیے آپ لوگوں نے ان کے سامنے رونا نہیں ہے، ان کو سکون سے پکارنا ہے تاکہ دماغ کے اندر جو چھوٹی چھوٹی رگیں سو رہی ہیں وہ جاگ جائیں اور وہ واپس آ جائیں۔ اور کبھی ساری زندگی نہیں جاگتے اور کبھی مہینہ، تو یہ ایک معجزہ ہوتا ہے۔ میں خاموشی سے ڈاکٹر کے پاس سنتی رہی، میری آنکھوں سے آنسو نکل رہے تھے۔ میں نے سوچا کہ میں ہی اس سے بار بار شوق پورا کرنے کا دیتی رہی، اگر اس دن روک لیتی تو شاید آج یہ حال نہ ہوتا۔ اسے کیسے بتاتی کہ اس کا ابو تو سن بیٹھا ہوا ہے مگر بول نہیں پا رہا۔ کچھ رشتہ دار بھی پوچھنے آئے، سب کے چہروں پر افسوس تھا اور حیرت تھی۔ کچھ لوگوں نے تو عجیب باتیں کرنا شروع کر دیں کہ اب یہ نہ زندہ ہے نہ مردہ، زندگی اور موت کے بیچ میں پھنسا ہے۔ مجھے ان کی باتیں بہت بری لگتی۔ سب ٹھیک ہو جائے گا، لیکن اندر سے دل ڈوب گیا تھا۔ میں نے سوچا کہ ایسے وقت میں میری دیورانی نجمہ میرے ساتھ دے گی، کیونکہ اب تو وہ بھی گھر کی بہو تھی۔ مگر اگلے ہی دن اس کا رویہ بدل گیا۔ وہ صبح کر بولی کہ اب آپ کے کمرے میں اے سی کا کیا کام؟ میری بیوی کا کمرہ ہوتا ہے، اب آپ کے کمرے میں تو آپ کا شوہر ہی نہیں ہوگا، اس لیے اے سی اتار کر اپنے کمرے میں لگوا لیا۔ میں اس کی بات سن کر پتھر کی ساخت ہو گئی۔ دل چاہا کہ چیخوں، میں چپ چاپ بیٹھی رہی۔ اگر میں نے بولنے کی کوشش کی تو سب یہی کہیں گے کہ دکھ کے وقت بھی جھگڑا کر رہی ہے۔ میں نے اپنے دیور سے بات کی تو وہ کہنے لگا، ارے بھابی آپ پریشان نہ ہو، میں آپ کے کمرے میں دوسرا اے سی لگوا دوں گا۔ میں نے سر ہلا دیا مگر دل کے اندر کچھ ٹوٹ گیا۔ مجھے لگنے لگا تھا کہ نجمہ کی حرکتیں اب عام نہیں ہیں۔ وہ اس گھر کو اپنا گھر سمجھنے لگی تھی اور مجھے محسوس ہونے لگا کہ میرا گھر اب میرا نہیں رہا، کیونکہ یہ گھر اور دکان کاروبار سب کچھ میرے شوہر نے بنایا تھا اور اپنی محنت کر کے اس کے پیسے کماتا تھا۔ اپنے بھائی کو صبح صبح اٹھا کر کہتا تھا کہ چلو دکان پر پہنچو، کام وقت پر ہونا چاہیے۔ خود وہ اپنے میرا شوہر مکمل مرد تھا جو سب کو سنبھال بھی رہا تھا اور اپنے لیے بھی وقت نکالتا تھا تاکہ اپنے شوق کو ٹائم دے سکے۔ وہ اپنی ذمہ داری نبھانے والا انسان تھا، ہر چیز میں اصول رکھتا تھا، کاروبار ہو یا گھر کا معاملہ۔ لیکن اسے کسی کی نظر لگ گئی، شاید کسی کو اس کی کامیابی ہضم نہیں ہوئی، کیونکہ میں یہ بات روز محسوس کرتی تھی کہ جب بھی کوئی اس کی تعریف کرتا اس کے چہرے پر کچھ نہ کچھ بدل جاتا تھا، کبھی تھکاوٹ، کبھی بوجھل پن، مگر وہ کسی کو کچھ نہیں کہتا تھا۔ جب سے میرا شوہر کوما میں گیا تھا، یعنی گھر کے سے چلا گیا تھا، وہ تو ظاہر ہے ہسپتال میں پڑا تھا، اس کے بعد سے گھر کا ماحول بدل گیا، سب کچھ اجنبی سا لگنے لگا۔ میں نے نوٹ کیا تھا کہ میرا دیور اور نجمہ بہت زیادہ خوش رہنے لگے تھے۔ وہ اپنی مرضی سے اٹھتا، 11 بجے تک سویا رہتا، ناشتہ بناتے بناتے 12 بج جاتے، تو پھر وہ آہستہ آہستہ تیار ہو کر دکان پر جاتا، کبھی کبھی تو دوپہر کو جاتا اور رات کو جلدی واپس آ جاتا۔ اب سب کچھ اس کے کنٹرول میں تھا۔ دوسری طرف نجمہ بھی گھر کے مالکن بننے کی کوشش کر رہی تھی، اس کے انداز بدل گئے تھے، بات کرنے کا طریقہ ہی بدل گیا تھا۔ وہ اب مجھے حکم دینے لگی تھی، کبھی کہتی کہ برتن دھو لو، کبھی کہتی کہ کپڑے تہہ کر دو، کبھی کہتی کہ بچوں کو سنبھالو، مجھے جانا ہے باہر۔ میں نے ایک دن اسے نرمی سے کہا کہ نجمہ تم اب گھر کی نہیں بہو ہو، اور میری بھی بیٹی چھوٹی ہے، مجھے اسپتال بھی جانا ہوتا ہے، وہاں عبداللہ اکیلا پڑا ہوتا ہے، اس کے پاس وقت دینا بھی ضروری ہے، تم ذرا گھر کے کام دیکھا۔
وہ तंज़िया हँस कर बोलती कि टाइम देने से क्या मतलब, आपके जाने से क्या होगा, वो तो वहाँ पर पड़ा हुआ है, आप थोड़ी देर जाके बैठ जाती हो, इससे ज़्यादा क्या हो सकता है, वो वैसे भी इनके ऊपर जो खर्चा आ रहा है वो भी तो मेरा ही शौहर दे रहा है ना। मैं इसकी बात सुनकर हैरान रह गई। मैंने कहा कि ये कारोबार तो मेरे शौहर ने बनाया था। तो कहने लगी कि लेकिन संभाल तो मेरा शौहर रहा है, इसलिए आप भी ज़रा अपने आप को और अपनी ज़ुबान को संभाल के रखें। इस घर की मालकिन मैं हूँ। मैं इतने दुख में थी कि मैं इसे कोई जवाब न दे सकी। मेरे अंदाज़ इतनी हिम्मत नहीं थी कि मैं उससे झगड़ा करती। मैं दिन रात अस्पताल जाती थी, कभी-कभी डॉक्टर उम्मीद दिलाते कि कुछ हरकत महसूस हुई है, कभी कहते कि हालत वही है। हर दिन मेरे लिए कयामत बनकर गुजरता गया, मगर नजमा के लिए जैसे कुछ भी नहीं हुआ। वो हंसती खेलती रहती अपने शोहर के साथ, कभी मोबाइल पर बातें करती रहती, कभी गाने गाती रहती, कभी सहेलियों के घर जाती, जैसे इसके घर में कोई दुख ही ना हो। वक्त गुजरता गया और इसका रवैया दिन ब दिन बदलता गया। अब वो खाने पीने का सामान भी अपने काबू में रखने लगी थी। एक दिन जब मैं अस्पताल से वापस आई तो देखा कि फ्रिज पर ताला लगा हुआ था। मैंने पूछा कि ये क्या? तुमने तो बोली कि पहले बड़े भाई सामान लाया करते थे आपकी, और आपकी बेटी की खूब मौज मस्ती थी। अब सारा कुछ हम अपने हिसाब से करेंगे। अब वो वक्त गया जब आपके शौहर के पैसे थे, हम दोनों मियाँ बीवी सब देखेंगे। मैंने कहा कि नजमा, ये कैसा रवैया है? इलाज पर जो पैसा लग रहा है वो मेरे शौहर के अपने कमाए हुए पैसे हैं। तुम्हारे शौहर ने तो अभी उसकी दुकान पर कारोबार संभाला है, इसने हाथ नहीं तक नहीं लगाया इन पैसों को। तो वो हंसते हुए बोली कि आप कुछ भी कहें, हकीकत यही है कि अब वो दुकान मेरे शौहर के साथ, वरना आपके लिए अच्छा नहीं होगा। मैं इसकी बात सुनकर अंदर से टूट गई थी। मेरे लिए ये सब सुनना इतना दर्दनाक था कि मैंने आंसू ज़ब्त नहीं कर पा रही थी। मेरी ज़िंदगी एक ऐसी मुसीबत फँस चुकी थी कि जिससे निकलने के लिए मुझे बहुत कम। जब मैं अपने शौहर को देखती तो इसकी सांसें आहिस्ता-आहिस्ता चल रही थी, इसके चेहरे पर खामोशी और सुकून था। लेकिन इसके अंदर क्या चल रहा था मैं नहीं जानती थी। इधर रिश्तेदार भी बातें कर रहे थे। कोई कहता है इसको किसी ने नज़र लगा दी, कहता है कि इसके बंदे को बददुआ लगी हुई है, कोई कहता कि अब वो कभी नहीं उठेगा, कोई ये नहीं तक कह देता कि भला कोमा से भी कोई उठा है। कोई गुनाह किया होगा या कोई गुरूर किया होगा, इन बातों से मेरा दिल गिरफ्ता हो जाता। हमारे माशरे की सबसे बड़ी बदकिस्मती ये है कि जब किसी के साथ कोई मुसीबत आती है तो लोग फ़ौरन कह देते हैं कि ये सज़ा है, ये अज़ाब है, मगर ये कोई नहीं सोचता कि अल्लाह अपने नेक बंदों पर आज़माइश लाता है। यही मतलब होता है कि बीमारी, गुर्बत या कोई मुसीबत जो अल्लाह की तरफ से आती है ताकि बंदा उसके करीब हो जाए, मगर लोग इसे भी अज़ाब कह देते हैं। मेरे बारे में भी यही कहा जाता कि करीमा पर अज़ाब आया है। और ये सुनकर मेरा दिल रो पड़ता, क्योंकि मैं जानती थी कि मेरा शौहर गुनहगार नहीं है, बल्कि एक नेक, मेहनती और ईमानदार इंसान है। यहाँ तक कि साल भी ज़्यादा वक़्त गुज़र गया। इसके गुज़रते हुए वक़्त ने मेरा दिल और जिस्म दोनों को थका दिया, लेकिन दूसरी तरफ मेरी देवरानी ने मुझे अपनी उँगलियों पर नचा रखा था। इसने मुझे घर की नौकरानी बना दिया था। अब मैं वो करीमा नहीं रही थी। इस घर की बड़ी बहू थी, इसकी इज़्ज़त सब करते थे, बल्कि अब वो मैं थी जो हर वक़्त किसी न किसी काम में लगी रहती थी। कभी बर्तन धोती, तो कभी झाड़ू लगाती, कभी कपड़े तह करती। चूल्हे के पास घंटों बैठी रहती। मेरी बेटी भी छोटी थी, इसे मैं खुद नहलाती, धुलाती, इसे खिलाती-पिलाती और साथ-साथ घर के सारे काम भी करती। मैं किसी से कुछ नहीं माँगती थी, बस चुपचाप सब कुछ करती जाती। मुझे सिर्फ़ एक फ़िक्र थी कि मेरे शौहर का इलाज चलता रहे, वो किसी तरह आँखें खोल दें। कभी-कभी रात का वो जो सब सो जाते तो मैं चुपके से कमरे को कोने में जाकर अल्लाह से बातें करती, या अल्लाह, अगर मेरा शौहर वापस आ जाए तो मैं कभी किसी चीज़ की शिकायत नहीं करूँगी। इसके बाद मैं अगले दिन सुबह फिर अस्पताल चली जाती अपने शौहर को देखने के लिए। वो रगें जो कभी उभर कर दिखती थी वो अब ढीली पड़ चुकी थी। मैं इसके पास बैठती, इसके हाथों पर हाथ रखती। अब्दुल्ला, तो आंखें खोलो, देखो मैं तुम्हें कितना याद करती हूँ। तुम्हारे बगैर ये मेरी ज़िंदगी जहन्नुम बन चुकी है। देखो तुम्हारी बेटी कितनी बड़ी हो गई है, अब तो बोलना भी सीख गई है। वो रोज़ तुम्हें अब्बू कहती है, लेकिन तुम हो के जागते ही नहीं हो। चेहरे को सहलाती, इसके बालों पर हाथ फेरती, जैसे कोई माँ अपने बच्चे को सहलाती है। जंबिश महसूस होती तो मेरा दिल धड़कने लगता। अगले ही लम्हे सब कुछ वैसा ही हो जाता। एक दिन देवर ने आकर कहा कि अब तो रोज़ के 10,000 रुपये अस्पताल में जमा करवाने पड़ते हैं। मेरे शौहर का है या दुकान भी, कारोबार भी, सब कुछ उसकी मेहनत का बना हुआ था। मैं सब कुछ बेच दूंगी अपने शौहर के लिए, लेकिन उसे ज़िंदा रखूंगी। वो तंज़ियत लहजे में बोला कि सब कुछ बेच दोगी, हम सड़क पर आ जाएंगे, ज़मीन पर आ जाएंगे, ऐसे थोड़ी होता है। मैं इसकी बातें सुनकर साकित रह गई। मेरा दिल भर आया।
चुपचाप अपने कमरे में जाकर बैठ गई तो गोद में उठा लिया और रोना शुरू कर दिया। मैंने फ़ैसला किया था कि अपने शौहर के लिए कुछ भी कर सकती हूँ। अगले ही दिन मैंने अपने घर वालों से राब्ता किया। मेरे भाई खुशहाल थे मगर इन्हें भी हालात का पता नहीं था। कहा कि जो मेरा हिस्सा है वो मुझे दे दें। कभी ही ज़िंदगी में इसके हिस्सा नहीं माँगा क्योंकि मुझे ज़रूरत नहीं पड़ी, मगर अब मेरे लिए ये मजबूरी बन गई। मेरे भाइयों ने शुरू में इनकार किया मगर फिर मेरा चेहरा देखकर नरम पड़ गए। मेरा हिस्सा मुझे दे दिया गया। मैंने वो पैसे शौहर के इलाज पर लगा दिए। इससे 6-7 महीने तक इलाज का खर्चा चलता रहा। अपना सारा ज़ेवर निकाल लिया और ज़ेवर जो मेरी शादी के वक़्त मेरे शौहर ने अपने हाथों से दिया था। मैंने एक-एक चीज़ को देखा और दिल में कहा कि अब्दुल्ला, ये सब तुम्हारे लिए है। मैंने ज़ेवर बेच दिया। सोने की कीमत बहुत ज़्यादा थी, इसलिए मुझे उम्मीद बन गई कि अभी इलाज कुछ दिन और चल सकेगा। मैंने सोच लिया था कि अगर किसके बाद घर भी बेचना पड़ा तो मैं बेच दूँगी, अगर अपना सामान बेचना पड़ा तो वो भी बेच दूँगी। अपने शौहर को अकेला नहीं छोड़ूँगी, वो मेरे लिए सब कुछ है। इसके कान में आहिस्ता-आहिस्ता सब कुछ बताती रहती थी कि जो कुछ मेरे साथ होता है, तुम्हारे भाई ने ये कहा, अब तुम्हारी भाभी ने मेरे साथ ये किया, आज किसी ने मुझे बातों में रुला दिया और मैंने तुम्हारे लिए दुआएँ माँगी। हर बात सुनाती ताकि वो कहीं न कहीं अंदर से सुनकर शायद इसके दिल पर, दिमाग के अंदर किसी हिस्से में मेरी आवाज़ पहुँच जाए। एक दिन इसके ससुर मेरी यानी मेरे देवर वालिद घर आए और हमेशा बड़े-बड़े दावे करते थे मगर इनकी बातों से एक ज़हर उगल रहा था। बेटी, तुम सारा कुछ इसके इलाज पर लुटा दोगी, फिर इस दुनिया से चला गया तो क्या होगा? वो नींद में ही सुकून से चला जाते हैं। बस घर वालों की रज़ामंदी चाहिए होती है, तुम भी ऐसा ही कर लो। मैंने इसकी बात सुनी तो मेरे जिस्म में एक सनसनी दौड़ गई। किसी ने दहकता हुआ लोहा मेरे कान में डाल दिया हो। एक बीवी जो अपने शौहर से इतनी मोहब्बत करती है, वो खुद अपनी ही हाथों से अपने शौहर को मरवा दे, ये कैसे मुमकिन है? मैं इनके सामने खामोश रही। वो बड़े थे इसलिए कुछ ना कह सकी, लेकिन मैं अंदर से जल रही थी। मेरी आँखों से आँसू बहने लगे। मैं उठकर वहाँ से चली गई। कमरे में आकर मैं फूट-फूट कर रोने लगी। मुझे लगा कि जैसे दुनिया ख़त्म हो गई हो। मैंने अपने शौहर के बिस्तर के पास जाकर कहा, देखिए अब्दुल्ला, क्या कह रहे हैं लोग? तुम्हें मार दिया जाए, तुम्हारे लिए मेरी मोहब्बत को कोई नहीं समझता। मैं सब कुछ बर्दाश्त कर लूँगी लेकिन तुम्हें नहीं छोड़ूँगी। वो वैसे ही पड़ा था, जैसे कोई गहरी नींद सो रहा हो। मैंने हाथ हिलाया। मैंने उसके चेहरे को देखा तो याद आया कि यही वो चेहरा है जो कभी कसरती बदन था, जिस पर फ़ख्र होता था कि वही चेहरा बेजान और ज़र्द पड़ गया। मेरा दिल चीर गया। मुझे लगा जैसे मेरी रूह भी इसके साथ कैद हो गई हो। वो जिस्मानी तौर पर कोमा में था और मैं जज़्बाती तौर पर। एक दिन ऐसा था कि मेरे पास 1 रुपया भी नहीं था। घर की दीवारों को देखती रही, लगता था कि जैसे वो मुझे हँस पड़ेंगे। इतने बड़े घर में रहकर भी भूखी थी, खाली हाथ। सब कुछ मेरा शौहर बना के गया था लेकिन आज मैं उसके घर में एक मुहताज बनी बैठी थी। फ्रिज और ओवन तक बेच चुकी थी सिर्फ़ इसलिए कि मेरे शौहर के इलाज का सिलसिला बंद ना हो। वो साँस लेता है रहे और ज़िंदा रहे। मैं रोज़ रात को इसकी तस्वीर के आगे बैठकर दुआ करती कि मेरा भगवान मुझे बस इतनी ताकत दे कि मैं एक दिन और अपने शौहर के लिए लड़ सकूँ। वो समझ ही नहीं पाती थी कि इसके माँ-बाप अब इस घर में एक कैदी बन चुकी है। सुबह उठी तो नज़्मा की आवाज़ कानों में गूंजी कि बीबी, सारे कंबल धो लो, सारे पर्दे उतार लो और कालीनियाँ भी धो लो। थके बदन से कहा कि आज मुझसे कुछ नहीं होगा, ज़रा चक्कर आ रहे हैं। तो उसने तेज़ आवाज़ में कहा, चक्कर आ रहे हैं तो बैठ जाओ, फिर मुझसे पैसे मांगने ना आना। और सोचा कि अगर मैं आज रुक गई तो कल मेरे शौहर के इलाज के पैसे कहाँ से आएंगे। मैंने अपने आंसू साफ किए और सहन में रखे कंबल उठाने लगी। धूप बहुत तेज़ थी, पानी से भरी बाल्टी को कई बार भरना पड़ा। हाथों की चमड़ी उतरने लगी। धूप से आंखों के आगे अंधेरा से छाने लगा लेकिन मैं रुकना नहीं चाहती थी। बस एक उम्मीद थी कि शायद ये दिन आखिरी आजमाइश हो और फिर मेरे शौहर की आंखें खुल जाएं। शाम तक मैं थक कर निढाल चुकी थी, पैरों में जान नहीं थी। मैंने नजमा से कहा कि बहन, अब तो सारे काम कर लिए हैं, ज़रा पानी पिला दो या कुछ खाने को दे दो। उसने तंजिया हंसते हुए कहा कि पहले जाके अपनी किस्मत से पूछो कि तुम्हारे नसीब में अब खाना भी है या नहीं। बात बोलकर अंदर चली गई। मैं बेबसी से किचन की तरफ बढ़ी थी। फ्रिज खोला तो खाली था। एक कोने में 2 केले रखे हुए थे। मैंने सोचा कि एक अपनी बेटी को लिए रख लो और एक खुद खा लूं। मैंने एक केला छीला और बैठकर खाने लगी। इतने में वो अंदर आई और जैसे इसने कोई जुर्म पकड़ लिया हो।
यहाँ बैठकर मज़े से केले खा रही है। मैं हैरान रह गई कि ये क्या कह रही है। मेरे दिल की धड़कनें तेज़ हो गई, सांस रुकने लगी। मैंने इसके मुंह की तरफ देखा और पूछा कि क्या हुआ, तुमने मेरा शौहर मर गया है? वो हंसी और बोली कि हाँ, जाके देख ले, अब शायद अस्पताल धुआं भी उठ रहा हो। मैंने इसकी बात सुनी और पागलों की तरह भागने लगी। मेरी बेटी इस वक्त सो रही थी, इसे भी नहीं जगाया। दरवाज़ा खुला छोड़कर नंगे पाँव में बाहर की तरफ बढ़ गई, लेकिन मुझे कुछ महसूस नहीं हो रहा था। एक ही ख्याल था कि मेरा शौहर बच जाए। मुझे ना रिक्शा याद आया, ना सड़कों की ट्रैफिक। बस दौड़ती जा रही थी। रास्ते में कई लोग मुझे देख रहे थे। कोई कहता पागल औरत है, कोई कहता किसी के पीछे भाग रही है, लेकिन मुझे कुछ सुनाई नहीं दिया। जब अस्पताल पहुंची तो सामने का मंजर देखकर मेरी रूह कांप गई। अस्पताल के ऊपर वाले हिस्से से आग के शोले निकल रहे थे, धुआं आसमान को छू रहा था, लोग चीख रहे थे, भाग दौड़ मची हुई थी। मैंने एक नर्स को पकड़ा और कहा कि मेरे शोहर ऊपर है, मेरा अब्दुल्ला ऊपर है, कोई तो बचाओ उसे। नर्स की आंखों में आंसू थे। वो बोली कि बहन, हम सब कोशिश कर रहे हैं, लेकिन ऊपर के वार्ड में जो लोग मशीनों से जुड़े थे, इनको नहीं निकाल सके क्योंकि मशीनें बहुत भारी थी। इनको निकालते ही वो मर जाते। मैंने कहा कि मर भी जाते तो मेरे सामने मरे, मैं इससे देखना चाहती हूँ, लेकिन किसी ने मेरी बात नहीं सुनी। पुलिस वाले भी पीछे खींचे लगे। एक आदमी ने कहा कि बीबी, आग बहुत तेज़ है, आप जाएं तो जल जाएंगे, हम लाशें निकालने की कोशिश कर रहे हैं। मैं चीख चीख कर रो रही थी, मेरा गला बैठ गया, मेरी टांगें जवाब दे गई, मैं ज़मीन पर गिर गई। मेरी आंखों के सामने सिर्फ एक मंजर था, मेरा शौहर जो कभी पूरे शहर में सबसे ज़्यादा ताकतवर कहलाता था, आज वो एक बेजान जिस्म बनकर आग में जल रहा था। मेरे सामने मेरी दुनिया राख बन चुकी थी। आज का कोई अपना इस दुनिया से जा रहा हो और आपको ये यकीन आ कि आप उसे बचाना मुमकिन नहीं, तो वो लम्हा ऐसा लगता है कि जैसे सारी दुनिया रुक गई। सांस जैसे सीने में अटक जाती है, कदमों तले ज़मीन खिसक जाती है और दिन की धड़कनें शोर मचाती हैं, किसी दूर के तूफान की तरह। मेरे शौहर की हालत नाजुक है और मैं अस्पताल के इस वार्ड में दाखिल हुई तो एक अजीब सी खामोशी छाई हुई थी। बस मशीनों की बीप बीप की आवाज़ें गूंज रही थीं, डॉक्टर्स के चेहरे उतरे हुए थे और नर्सों के कदमों की चाप सुनाई दे रही थी। मैंने जब अपने शौहर को देखा तो मेरी रूह जैसे निकल गई। वो इतने सालों से कोमा में थे, लेकिन इनके चेहरे पर आज एक अलग सा सुकून था, जैसे वो अब रुखसत होने वाले हों। मैं इनके करीब गई, इनके हाथों को थामा, इनकी उँगलियां ठंडी हो चुकी थी। मैंने इनके कान में आहिस्ता से कहा कि अब्दुल्ला, उठ जाओ, देखो तुम्हारी करीमा भी तुम्हारी पुकार रही है, तुम्हारी बेटी तुम्हारा इंतज़ार कर रही है। लेकिन कोई जवाब नहीं आया। मेरी आंखों के आगे अंधेरा छा गया और मैं लड़खड़ा कर गिरने लगी कि अचानक किसी ने मुझे थाम लिया। मुझे लगा कि शायद कोई डॉक्टर, हाँ, कोई मौजूद मर्द हो, लेकिन जब मैंने आँखें खोली तो देखा कि मेरी सांसें रुक, मेरी नब्ज़ जैसे थम गई। वो अब्दुल्ला था, मेरा शौहर, वो शख्स जिसके लिए मैं दिन रात भाग भाग कर दुआएं मांगती, जो बरसों से कोमा में था, वो आज मेरे सामने खड़ा था। इसकी सांसें तेज थी, आंखों में जिंदगी की चमक थी और मेरे दोनों बाजुओं को पकड़े मुझे सहारा दे रहा था। मैंने घबरा कर कहा कि अब्दुल्ला, और उसने मध्यम आवाज़ में, ठीक हूँ मैं, करीमा तुम ठीक हो ना? ये मंजर देखकर अस्पताल में शोर मच गया। एम्बुलेंस वाले भाग के आए। डॉक्टर्स फौरन अब्दुल्ला को संभाला और दूसरे अस्पताल मुंतकिल कर दिया, क्योंकि इस वक्त अस्पताल में आग लग चुकी थी। हर तरफ धुआं और चीखों की आवाज़ें थी, मगर अब्दुल्ला जैसे ही किसी मुआवजे के सहारे खुद अपने कदमों पर चल पड़े। होशो हवास में नहीं थे, मगर अंदर से एक अजीब सुकून था, जैसे मेरी दुआओं ने आसमान को चीर कर सुन लिया हो। डॉक्टर ने जब अब्दुल्ला का मुआयना किया तो सब हैरान रह गए। इतने सालों के बाद किसी मरीज़ का इस तरह होश में आना किसी बड़े मुआवजे से कम नहीं था। उन्होंने कहा कि आपका शौहर सब कुछ देखता और सुनता रहा, इसका दिमाग जाग गया, जिस्म सोया रहा। जब इसे एहसास हुआ कि आग लग गई है और अब ज़िंदगी ख़त्म होने वाली है, तो इसने अपनी आखिरी ताकत से अपने जिस्म को जगाया और ख़ुद अस्पताल से बाहर निकल आया। आपकी मोहब्बत और ताकत जिसने इसे ज़िंदगी लौटा दी। जब मैं सजदे में गिर गए और रोने लगी तो बार बार कहा कि अल्लाह का शुक्रिया, मेरी ज़िंदगी मुझे वापस मिल गई। मैंने अपनी आँखों से वो करिश्मा देखा जिसका यकीन मुझे नहीं आ रहा था। मोहब्बत और दुआ में वो ताकत होती है जो मर्दा जिस्म में भी जान डाल देता है। जब इन अब्दुल्ला होश में आया तो इसके पास गई और मैंने उसके माथे को चूमा। मेरी बात सुनी और मुस्कुराया और बोला कि हाँ करीमा, तुम्हारी हर बात सुनी, तुम्हारा हर आंसू महसूस किया। जब तुम रातों को रो रो कर सोती थी, सब सुनता था मगर बोल नहीं पाता था। तुम्हें तसल्ली दूं, लेकिन जिस्म मेरा हाथ साथ नहीं दे रहा था। मैं तुम्हारी बेटी की कह कहे सुनूं, तुम्हारी थकन महसूस करता। मैं जिंदा था करीमा, बस कैद था।
اس نے آہستہ سے میری آنکھوں سے آنسو صاف کیے اور کہا کہ فکر نہ کرو، میں ہوں تمہارے ساتھ، اب کچھ نہیں ہوگا۔ جن لوگوں نے میری غیر موجودگی میں تمہیں ستایا انہیں میں چھوڑوں گا نہیں، میں ان سب کو بتاؤں گا ایک شوہر اور باپ کی محبت کیا ہوتی ہے۔ جب وہ گھر آیا تو پورا محلہ جمع تھا، سب حیران تھے، کچھ ہوش کچھ حسرت میں جل رہے تھے۔ میری دیورانی نجمہ اور میرا دیور بھی خاموش تھے، ان کے چہروں پر الجھن اور خوف کے آثار تھے، کیونکہ وہ جان چکے تھے کہ اب ان کی حکومت ختم ہو گئی۔ عبداللہ اپنے قدموں پر چل کر گھر میں داخل ہوئے، بیٹی کو گود میں اٹھایا اور مسکراتے ہوئے بولے کہ یہ میرا گھر ہے، یہ میری زندگی ہے اور یہ میں واپس آ گیا ہوں۔ کمرے میں آ کر اس نے ادھر ادھر دیکھا اور کہا کہ یہ کمرہ اتنا خالی کیوں ہے، یہ سارا سامان کہاں گیا؟ میں خاموش رہی، پھر آہستہ سے کہا کہ سب کچھ چلا گیا، وقت کے ساتھ لٹیرے لے گئے۔ وہ میری طرف دیکھنے لگے جیسے ہر بات سمجھ گئے ہوں۔ میں نے ساری کہانی سنائی کہ جیسے لوگوں نے ظلم کیے، کیسے کیسے تمہاری غیر موجودگی میں دن رات برداشت کیا۔ وہ خاموش رہا، پھر بولا کہ مجھے سب پتا ہے کریمہ، تم جب بولتی تھی میں سنتا رہا، تمہارے ہر الفاظ میرے سامنے تھے۔ کہا جن لوگوں نے تمہاری آنکھوں میں آنسو لائے ہیں میں ان کی چھٹی کا دودھ یاد دلا دوں گا، میرا وعدہ ہے، اور میں اپنے وعدے سے کبھی نہیں پھرتا، کیونکہ میری بیوی اور میری بیٹی میرا فخر ہے، اور جس نے ان پر ظلم کیا ہو اب سکون سے نہیں سوئے گا۔ میں اس کی آنکھوں میں دیکھ رہی تھی جن میں کمزوری کے باوجود ایک عزم تھا، ایک نیا حوصلہ۔ عبداللہ مر کر واپس آیا تھا لیکن اس بار وہ صرف زندہ نہیں تھا بلکہ بدلا ہوا تھا، وہ سب بدلنے والا تھا جو برسوں سے بگڑا ہوا تھا۔ میرے شوہر نے کہا کہ سب کچھ ٹھیک ہو جائے گا، اس کی آواز میں ایک عجب سکون تھا جیسے ہر دکھ ہر اندھیرا پیچھے رہ گیا ہو، زندگی نے ہم دونوں کو ایک نیا موقع دیا ہو۔ میرے سامنے بیٹھا ہوا تھا اور کمزور ضرور تھا مگر اس کی آنکھوں میں پہلے جیسی روشنی تھی۔ میرا ہاتھ اپنے ہاتھوں میں لیا اور آہستہ سے بولا کہ کریمہ اب وقت بدلنے والا ہے، اب ہمیں کسی پر انحصار نہیں کرنا، اب میں اپنی زندگی خود سنبھالنی ہوگی۔ میں نے حیرانی سے اس کی طرف دیکھا کیونکہ برسوں بعد اتنے اعتماد سے بات کر رہے تھے، کیسے سب کچھ بدلے گا؟ تو اس نے اندھیرے سے دھیرے سے کہا کہ میرے پاس ایک ایسا خزانہ ہے جس کے بارے میں کسی کو خبر ہی نہیں ہے، میرا ایک بینک اکاؤنٹ ہے جس میں 14 لاکھ روپے پڑے ہیں۔ یہ بات میں نے کسی کو نہیں بتائی تھی۔ جب میں کوما گیا تو سب کو لگا کہ میرے پاس کچھ بھی نہیں بچا مگر یہ پیسے ہمیشہ میرے پاس تھے، میں نے اپنی محنت سے کمائے تھے، اب ہم یہ پیسے استعمال کریں گے، تم کسی کو نہیں بتاؤ۔ اس کے چہرے کا دیکھا اور دل ہی دل میں اللہ کا شکر ادا کیا، اس نے ہم دونوں کو عزت سے جینے کا راستہ دیا۔ چند دن گزرے، عبداللہ کی حالت بہتر ہوئی، وہ پہلے سے زیادہ متحرک تھے، چلنے پھرنے لگا، باتیں کرنے لگے، اس کے چہرے پر ایک نیا حوصلہ تھا۔ ایک صبح اس نے کہا کہ کریمہ وکیل صاحب کو بلاؤ، چونکہ میں چونک گئی، اب اس کا جواب وقت دے گا۔ کچھ نہیں کہا، بس خاموشی سے وکیل صاحب کو فون کیا۔ دوپہر کے وقت وہ آ گئے۔ عبداللہ نے آرام دہ کرسی پر بیٹھ کر بڑے وقار سے میری ملکیت میں دکان، میری ملکیت اور دکان کے اندر جو کروڑوں کا مال ہے وہ بھی میرا، اب میری جائیداد اپنی بیوی کریمہ کے نام کرتا ہوں۔ وکیل صاحب نے سب کچھ لکھا، دستخط دے دیے اور ڈاکٹر ٹھیک کہا، عبداللہ صاحب آپ کی بیوی کے نام ہو جائے گا۔ میرے دیور اور نجمہ سامنے ہو رہا تھا، وہ دونوں صدمے میں تھے، ان کے چہرے کا رنگ اڑا ہوا تھا، زبان ساتھ چھوڑ گئی تھی۔ عبداللہ نے اس کی طرف دیکھا اور کہا کہ یہ سب میرے سامنے ہوا جو میں کومے میں تھا، بیوی کو ذلیل کیا، اسے نوکرانی بنایا، اس سے پیسے مانگنے لگے اور میرے ہی پیسوں سے عیاشی کرتے رہے۔ آج وہ وقت ختم ہو گیا، اب تم دونوں اپنے انجام کو پہنچو۔ دیور کے چہرے پر پچھتاوا اور آثار تھے مگر نجمہ کے آنکھوں میں ابھی بھی ضد تھی۔ اس نے اپنے شوہر کا ہاتھ پکڑا اور غصے سے کہا کہ چلو یہاں سے، ہماری بد دعا لگے گی۔ عبداللہ نے مسکرا کر کہا کہ ظالموں کی بد دعا نہیں لگتی، دل میں نفرت ہو اس کی دعا بھی قبول نہیں ہوتی۔ وہ دونوں وہاں سے چلے گئے، شاید ہمیشہ کے لیے۔ ان کے آنکھوں کے سامنے بعد گھر سکون میں آ گیا۔ عبداللہ کی طرف دیکھا تو وہ بھی گہری سانس لے کر کہنے لگے کہ کریمہ یہ گھر اب ہمارا ہے، اب ہمیں کسی کے محتاج نہیں ہے۔ تمہیں پتہ ہے جب میں کوما میں تھا تو تمہارے ہر الفاظ سنتا، تمہاری ہر آنسو محسوس کرتا، کچھ کر نہیں سکتا تھا۔ اللہ نے مجھے زندگی دی تاکہ میں تمہیں انصاف دلا سکوں، گھر کے در سنوار سکوں، میں تمہارے لیے نیا سونا خریدوں گا، تمہیں پھر سے وہی عزت دوں گا تمہیں ملنی چاہیے۔ میں نے اس کا ہاتھ تھاما اور کہا کہ مجھے سونا نہیں چاہیے عبداللہ، تم ہی میرے لیے سب کچھ ہو۔ میری بات سن کر ہلکی سے مسکراہٹ اس کے چہرے پر آئی۔ تم جیسی عورتوں کے لیے تو زندگی کم ہے۔ میری گھر والوں نے جب یہ سنا تو وہ بھی خوش ہو گئے، انہوں نے کہا کہ اللہ نے تمہاری صبر کا سب پھل دے دیا، اب سب کچھ ٹھیک ہو گیا۔ میں نے ان کا شکریہ ادا کیا کیونکہ
انہوں نے میری مصیبت میں میرا ساتھ دیا تھا، وہ میرے لیے ڈھال بن چکے تھے۔ عبداللہ بھی ان سب سے ملا اور ان کے قدموں کو چھوا۔ میری غیر موجودگی میں جو فرض نبھایا اس کا قرض میں کبھی نہیں اتار سکتا۔ اب ہمارے دن بدن بدلنے لگے تھے۔ عبداللہ نے اپنی دکان دوبارہ سنبھال لی، نئی چیزیں منگوائیں، مزدور رکھے، کاروبار پھر سے چلنے لگا۔ وہ پہلے سے زیادہ پرعزم تھے۔ لوگ آتے اور حیران ہوتے کہ وہی آدمی ہے جو سالوں تک کوما میں تھا، آج اپنی دکان خود سنبھال رہا ہے۔ اخبارات میں خبر چھپ گئی، ایک شخص برسوں بعد کوما سے اٹھ کر اپنی زندگی نئے سرے سے شروع کر رہا ہے۔ ڈاکٹرز بھی حیران تھے کہ یہ کیسے ممکن ہے۔ عبداللہ اکثر کہتا تھا کہ جب اللہ کی مرضی ہو تو مردہ جسم بھی جاگ اٹھتا ہے۔ رشتہ دار جو پہلے طنز کرتے تھے اب میٹھے بول بولنے لگے، مگر عبداللہ نے سب کو پہچان لیا تھا۔ صاف کہتا تھا کہ منفی لوگوں کی جگہ ہماری زندگی میں نہیں ہے۔ اس نے ہمارے گھر کی دہلیز پر حد لگا دی کہ جن لوگوں نے دکھ میں تھے ساتھ دیا، وہ خوشی سے ہمارے مہمان بن سکتے ہیں۔ مگر بعد میں سب سمجھ آ گئی، وہ ٹھیک کہتے تھے، انسان کو اپنی عزت کا خود خیال ہونا چاہیے۔ ہم دونوں شام کو بیٹھ کر پرانی باتیں یاد کرتے اور کہتے کہ کریمہ، تم نے میرا جو انتظار کیا وہ دنیا کی سب سے بڑی عبادت ہے۔ میں تمہیں دیکھتا سنتا مگر جب بے بس تھا۔ ہم ایک نئی زندگی شروع کریں گے، تمہاری بیٹی کو وہ سب دیں گے جس کی حقدار وہ ہے۔ اس کی تعلیم بھی اچھی جگہ ہوگی، اس کے خواب بھی پورے ہوں گے۔ میرے لیے سب کچھ خواب سے کم نہیں تھا۔ وہ دن رات محنت کرنے لگا، گھر میں ہنسی کی آوازیں آنے لگی، بیٹی خوش تھی، ہار مان لیتی۔ اگر میں دعا مانگنا چھوڑ دیتی تو شاید یہ معجزہ کبھی نہ ہوتا۔ عبداللہ کی زندگی ہمارے لیے ایک نئی شروعات تھی۔ اس نے خود کہا تھا کہ کریمہ، جب انسان سچے دل سے محبت کرے تو اللہ اس کی محبت کو رائگاں نہیں دیتا۔ اب ہمارے گھر پہلے سے زیادہ روشن تھا، دیواروں پر امید کے رنگ تھے، آنگن میں بیٹی کے قہقہے گونجے تھے اور عبداللہ کی آوازوں میں ایک نئی نرمی تھی۔ وہ ہر روز کہتا تھا کہ جو کچھ دکھ ہم نے جھیلا ہے وہ کسی اور نے نہیں جھیلا ہوگا۔ نئی صبح، میں نے پوچھا کیوں؟ تو کہنے لگا کہ جیسے ہماری زندگی کی نئی صبح۔ مگر وہ دن میری یادوں میں آج بھی نقش ہیں، جب آگ کے شعلوں کے درمیان عبداللہ نے میری زندگی تھام لیا اور لمحہ میری روح میں بس گیا، کیونکہ اسی دن میں نے یقین کر لیا تھا کہ سچی محبت مر نہیں سکتی، اس طرح دیر سے صحیح مگر جواب ضرور دیتی ہے۔ آج میں اور عبداللہ اپنی ماضی کے ہر زخم کو بھلا کر ایک سکون بھری زندگی جی رہے ہیں۔ ہماری آنکھوں میں اب صرف شکر ہے، اور دن میں وہ سکون جو صرف تب ملتا ہے جب انسان اپنی آزمائشوں کے بعد اپنے رب کی قدرت کو پہچان لیتا ہے۔ ہماری آج کی کہانی آپ کو کیسی لگی؟ کامنٹ باکس میں اپنی رائے کا اظہار ضرور کریں۔ میری اور ہمارے چینل کو سبسکرائب کریں۔ اللہ حافظ۔